ओ, कहाँ हवस? जल्दी आ ना, केतका बेर होगे तोला अगोरत। हाय निकिता। हाँ, जल्दी आ ना। हाय रूपल। इहाँ काय करत हस? आनंद के इंतजार करत हों। इंतजार करत हस? मैं कभू अपन बॉयफ्रेंड के इंतजार नइ करों, उल्टा मैं अपन बॉयफ्रेंड ला इंतजार करात हों। अच्छा। ये दे। अरे वाह, नया मोबाइल। मोर बॉयफ्रेंड ह दिए हे। अरे अतका गिफ्ट देथे, आए दिन गिफ्टे गिफ्ट, गिफ्टे गिफ्ट देथे। अभी देख ले, 3 दिन पहिली मोला अतका ब्रांडेड घड़ी गिफ्ट दे हे। मोला सुनावत हे टूरी ह। तोर बॉयफ्रेंड ह नइ देथे का तोला कुछु? देथे ना, केतका देथे। इहाँ तो उल्टा हे, मोही ला ओला देत पड़ जाथे। अरे, ते अभी तक अपन खटारा मोबाइल ला यूज करत हस? पैसा पैसा करती है, क्यों पैसे पे तू मरती है? हाय निकिता। हाय आनंद। देख तो करिया बिलवा टूरा, कइसन मिथुन मिथुन होवत हे। देख तो बिलवा टूरा। सॉरी, तोला कतेक इंतजार करवा दिए हंव। मैं तोर बर कुछ लाए हंव। दिखा, का लाए हस मोर बर? ए का, 10 रुपया के गुलाब? 10 रुपया के नोहय, 20 रुपया के। देख तो, रूपल के बॉयफ्रेंड ने का गिफ्ट दिए हे। देखा। बढ़िया फोन हे। कतका के? 10,000 के हे। तोर बॉयफ्रेंड तो जकहू जोजवा निकलिस। काबर? अरे भैया, 10,000 फोन से अच्छा 5,000 के फोन देवातिच, वहू चार्ज के वहीच काम करतिच। अब बाकी 5,000 ला एफडी में बैंक में जमा करवा देतिच, मोर शादी के बाद काम आतिच वो पैसा ह। अरे भैया, 10,000 के मोबाइल हे ना, जेन काम करथे ना, वही 5,000 के मोबाइल तक वहीच काम करथे। ए, सोझे महंगा कोई काम के नइ हे। शट अप, अपन बकवास बंद कर। 5,000 के फोन देतिस, 5,000 के एफडी करवातिस, चुप रहे, सब तोर सोच हे। एकर बॉयफ्रेंड एला बहुत प्यार करथे, तेकर सेती एला महंगा महंगा गिफ्ट देथे। ते मोला का दे हस आज तक? अइसे झन कही, मैं तोला बहुत मया करथंव। अगर मया करते ना, मोला कब का नया मोबाइल गिफ्ट दे देते। ए देख, मैं कब से खटारा मोबाइल चलात हंव। दे देतेंव, लेकिन तैं तो जानथस, अभी मैं बेरोजगार हंव, नौकरी खोजत हंव, नौकरी नइ मिलत हे। जइसे नौकरी मिलही ना, सबसे पहिली तोला मोबाइल गिफ्ट करहूं मैं। भाई के रहन दे, तैं कुछ काम के नइ हस। कुछु काम के नइ हंव का? गिफ्ट दे भर से प्यार साबित होथे? ठीक हे, मैं कसम खात हंव, ठीक हे, मैं कसम खात हंव, मैं अपन प्यार साबित करहूं अउ तोला ठीक 1 महीना के बाद एकर से ऊंचा मोबाइल गिफ्ट करहूं। आज से ठीक 1 महीना बाद अई मेर मिलबो। याद है मुझको तूने कहा था, तुमसे नहीं रूठेंगे कभी। दिल की तरह से आज मिले। अरे कइसे भांचा, कइसे मुंह ला ओथराए बइठे हा? अरे का बतांव ममा, सब फांदा मोरे करा होथे। कइसे, का होगे? निकिता करा झगड़ा होगे का? अब तुमन ला पूरा कहानी थोड़ी सुनाहूं मैं, हाँ, फ्लैशबैक में देखा। देख तो, रूपल के बॉयफ्रेंड ने का गिफ्ट दिए हे। ते मोला का दे हस आज तक? ठीक हे, मैं कसम खात हंव, मैं अपन प्यार साबित करहूं अउ तोला ठीक 1 महीना के बाद एकर से ऊंचा मोबाइल गिफ्ट करहूं। अच्छा, त तू ओला महंगा मोबाइल देहे के कसम खा ले हे का? अरे, त ओला जो हे ना, ओकर सहेली हे, तेने ह तो आगी लगा हे। जानत। अउ ओकर जाल म ओ निकिता ह फंस गे हे। हो। आजकल ना भांचा, अइसने हे चलत हे। अरे, तुंहर मामी तको हे ना, मोर से उलुल जुलुल कुछु कहीं के डिमांड करतेच रहिथे। जब देखा तब एला ले दो, ओला ले दो, अइसना ले हाँ, वइसना ले हाँ, जम्मो चीज ल करत रहिथे। त महूं ह परेशान बइठे। मैं ह खुद परेशान बइठे हवं, तुमन अपन कथा शुरू कर देहा। Sorry, sorry, sorry. अच्छा, त अब तू का करिहा? अरे मामा, नौकरी रहितिस हाथ म ना, त तत्काल मोबाइल वाला महंगा वाला देवा के ना खुश कर दे रहितेंव मैं ह। नौकरी नइ हे ना हाथ म। अरे, त नौकरी खोजा ना। कले ले शुरू करत हंव खोजे ला नौकरी, पेपर वेपर म देखत हंव, कले ले शुरू करत हंव। हाँ। May I come in, sir? Sir. हाँ, आ जा। सर, आप मन के ऑफिस म कुछ काम धंधा, कुछ नौकरी चाकरी मिल जाही का? ठउका बेरा म आए हस गा, तोरेच लायक काम हावय। तिहार बार के सीजन हे, चल बढ़िया लग जा साफ सफाई म। May I come in, sir? Yes. Sir, वो पेपर में विज्ञापन दे रहेन ना नौकरी के, ओकरे सेती आए हंव। नौकरी तो आने कोनो ला दे रहले हन। हाँ, हेलो भांचा। हाँ, हेलो। कुछ नौकरी वोकरी मिलिस? अरे, नइ मिलत हे, अब का करों, समझ में भी नइ आवत हे। त एक काम करा, जेन काम मिलत हे तेने ला कर ला, सबे काम करके देख ला, कोनो म तो किस्मत चमकही तुंहर। क्या से क्या हो गया, बेवफा तेरे प्यार। मोला झलक बता के टूरी मार डारे ओ, मोला झलक बता के टूरी मार डारे ओ। खोंचे मोंगरा के फूल तोर बिनी मा। आओ भाई आशिक आवारा, मोबाइल के जुगाड़ पेंट होगे? नइ हो पाइस। सब करके देख डारेंव, लेकिन पइसा के जुगाड़ नइ हो पाइस। अच्छा, पहिली ये बतावा कि कतका कमाए हव? 3000। 3000? बस? हव। देखा, 3000 में तो तुंहर कोनो काम होना नहीं है, तो अइसे करा, वो 3000 ला ना शेयर मार्केट में लगा देवा। Share market? हव। अरे, तुंहर किस्मत हा अच्छा रही ना, तो वो 3000 के एके रात में कई गुना हो जाही। वाह, अइसे थोड़ी न होथे, शेयर मार्केट में एके रात में कई गुना बढ़ जाही पइसा हा। अरे, तुम ना मोर ऊपर भरोसा रखा, अउ तुंहर पइसा जो है ना, ओला मोला दे देवा। एला ना मैं शेयर मार्केट में लगा के कई गुना कर दहूँ। अइसे? हाँ। चला, इहू करके देख लेथन। संभाल के मामा। हाँ। मोर मेहनत के कमाई हे। हाँ। संभाल के लगाहा। अरे हाँ, देहा ता तो लगाहूँ। हेलो। हाँ, हेलो भांचा, अरे बधाई हो, तू जो पइसा दे रहे ना, तेला शेयर मार्केट में लगाए रहेन, ओह बढ़ के 20,000 रुपया हो गे हे। सही मा? एके रात में इतना चमत्कार कइसे होगे? कोन से कंपनी में लगाए रहा? अरे वो सब छोड़व, अरे पइसा ले जाव जल्दी अउ ओला जाके मोबाइल दे दव। हव। तैं कहाँ जाबे चेपटी रे, मोर ले पोचक के। कहि देबे पिया ला संदेश। मैं जानत हंव, ओह तोला कोनो मोबाइल उबाइल नइ दे सके। मोला ओकर ऊपर पूरा भरोसा हे, दिही मोला। मैं कसम खाए रहेंव ना, मैं तोला एकर से महंगा मोबाइल देहां कहिके। ए ले, मोर तरफ से तोला मोबाइल हे गिफ्ट। Thank you. वादों से अपने मुकरता नहीं, और गिफ्ट देने से मैं कभी डरता नहीं, समझे? एक बात अउ, जेन लड़की हे ना, ये गिफ्ट देख के, पइसा देख के, सामान देख के प्यार करथे ना, ओकर ऊपर भरोसा नहीं किया जा सके। अउ सुन ना, अब से तोर मोर ना एंड्री मेंड्रा सेंड्रा, अउ तैं रह बिलासपुर, मैं जात हंव पेंड्रा। आनंद, सुन ना। मोला झलक बता के टूरी मार डारे ओ, मोला झलक बता के टूरी मार डारे। अरे भांचा, कहाँ जावत हा? तुमन इहाँ का करत हा? एती आओ, एती आओ। तुमन इहाँ का करत? का होगे? एती आओ, मैं तुमन ला कुछ बतावत हंव। का होगे? नहीं मामा, नहीं। नहीं, मैं ओ मेर बइठ के सब देखे हंव, सुने हंव। मैं तुंहर संग नाइंसाफी नहीं होन दंव। मैं बताहां अउ बता के रहिहां। हाँ, बतावा, का बताना हे? ये जो मोबाइल दिए हे ना, ये एकरे पइसा के। मोबाइल एकरे पैसा के? कैसे? ये बेचारी ह रोज फोन कर करके मोला पूछत रहिसे कि तुहला पैसा के जुगाड़ होइस कि नहीं कहिके। हेलो मामा, का होइस? पैसा जुगाड़ होइस कि नहीं होइस ओकर करा? एला तुहर बहुत चिंता रहिसे। जब तुहर करा पैसा जुगाड़ नहीं होइस ना, त ए बेचारी ह मोला माध्यम बना के तुहर तक पैसा पहुँचवाइस हे। मामा, का होइस ओला? पैसा वैसा मिलिस कि नहीं मिलिस? नहीं, अभी तक तो पैसा वैसा नहीं पाए। देख ना, वो दिन गुस्सा उस्सा में कसम उसम ले लिस, अउ महूँ ओला वो दिन गलत सलत बोल दिए रहे। मामा, एक काम कर, ये 20,000 रुपये हे, कुछो ट्रिक करके ओला 20,000 रुपये दे दे। जेन पैसा ला तुम शेयर मार्केट के कहत रहा ना, वो शेयर मार्केट के पैसा नो हे, ये निकिता ह मोला दे रहिसे तुहला दे बर। त अइसे काबर करे? ओ टूरी ले दिखाए बर कि तहूँ मोर बर करथस। अरे, कोनो ला हमला दिखाए के कोई जरूरत नहीं रहिसे। हाँ, गलती हो गई, सॉरी। कोई बात नहीं। मया के बंधना तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया, सरी दुनिया, चाहे जरी जरी मर जाए हो, सरी दुनिया।